सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वीर कुंवर सिंह के विजयोत्सव में जगदीशपुर में लहरायल 21 साथे 79,000 तिरंगा झंडा बनल विश्व रिकॉर्ड। गृह मंत्री अमित शाह कहलका कि जगदीशपुर में बनावल जाए राष्ट्रीय स्तर के भव्य स्मारक। मुख्यमंत्री नीतीश कुमार एक अन्य मार्ग से 7 सर्कुलर मार्ग में शिफ्ट हो गया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आज लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार से सम्मानित कैल जाए। धारा 370 हटे के बाद पहिल बेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज जम्मू कश्मीर जा रहलन है। दरोगा भर्ती के मुख्य परीक्षा बिहार में आज हो रहा है। पंजाब सरकार 184 गो वीआईपी के हटौलक सुरक्षा। महाराष्ट्र में हनुमान चालीसा पर हो रहा है सियासी ड्रामा। करमनासा से 11.82 लाख के नकली नोट के साथे 3 गो बदमाश के पुलिस गिरफ्तार कैल। नूरसराय के अहियापुर गांव में जहर खाके पत्नी अपन 2 गो लैकन के साथे जान हथ देलक। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज पूरे 2 महीना हो गलक। रूस कर रहलक है लगतरिये हमला, यूक्रेन भी दे रहल है रुक रुक के जवाब। अफगानिस्तानी आतंकी पाक चौकी पर हमला करके 3 गो सैनिक के मौत के घाट उतार दिलन। फ्रांस चुनाव में मैक्रो आगे चल रहा है। ब्रह्मांड के रहस्य सुलझावे लेल फिर से शुरू कैल गेल महा मशीन। गृह मंत्री अमित शाह विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के सदस्य स्वर्गीय सुशीला देवी के पहिल पुण्यतिथि पर कैलन रक्तदान। विष्णुपद स्थित श्मशान घाट के प्रदूषण रहित शवदाहगृह दोसर दिन भी चालू न हो सकल। मुंगेर विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर जवाहरलाल समहर्तन मगध विश्वविद्यालय कुलपति के अतिरिक्त प्रभार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 400। ई अवसर पर अंजू कुमारी के लिखल पहिल किताब शब्द अंतर्मन के विमोचन कैल गेल। कार्यक्रम के अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि और अनामिका अन्नू कैलन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में गुजरात टाइटंस केकेआर के 8 रन से हरा दिलक। उन्हें बेंगलुरु के कुलम 68 रन पर आउट कैला के बाद 9 विकेट से जीत हासिल कैल हैदराबाद। रवि गोल्डन हैट्रिक लगावे वाला पहिल भारतीय पहलवान बन गया। तीरंदाजी में भारत फ्रांस के हरा के जीतल स्वर्ण पदक। स्वीयातेक लगतरिये 21वीं जीत हासिल कैलन। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अब पछुआ हवा फिर से चलत। जब पछुआ हवा चलल तो गया के तापमान 44 डिग्री के आसपास फिर से पहुंच सका है। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल जरूरी है मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।